नैहरे में आके फगुआ में सखी हम दिनवा धरा के रात दिन ओकरा घरे रहता लइका अरवे के पापा कहता गलती कइले बानी हम नैहरे में आके फगुआ में सखी हम दिनवा धरा के रात दिन ओकरा घरे रहता लइका अरवे के पापा कहता रात दिन ओकरा घरे रहता लइका अरवे के पापा कहता। स्मार्ट रिकॉर्डिंग स्टूडियो मैरवा डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। बापू के अपना नहीं उचिन है फोटो देखावला परोता दिनवा में ओकरे संगे उहो खेले राते सुताई न करता बापू के अपना नहीं उचिन है फोटो देखावला परोता दिनवा में ओकरे संगे उहो खेले राते सुताई न करता हार गइल दिल हमार इनके पोल्हा के गोदी में खेलवलस जब से चॉकलेट खिया के रात दिन ओकरा घरे रहता लइका अरवे के पापा कहता रात दिन ओकरा घरे रहता लइका अरवे के पापा कहता। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। सबे हुरदंग में हम तंग में चारों जोगिरा सुनाला हो फूल के पोल डर कोई न जाए घरवे में रहल न जाला हो सबे हुरदंग में हम तंग में चारों जोगिरा सुनाला हो फूल के पोल डर कहीं न जाई घरवे में रहल न जाला हो प्रेमी परदीप झाके कोनरी में लुका के राइटर चंदन झाके कोनरी में लुका के रात दिन ओकरा घरे रहता लइका अरवे के पापा कहता रात दिन ओकरा घरे रहता लइका अरवे के पापा कहता।